लीडर टीवी जे प्रोग्राम रूबरू में आवां जो मेज़बान डॉक्टर अयूब शेख ऐं मूंसां गॾु आहे जनाब डॉक्टर मज़हर लाखो साहब। डॉक्टर मज़हर लाखे साहब जो हिकिड़ो तारफ़ जेको आहे उहो जॾहिं स्टूडेंट्स यूनियन हूंदियूं लियाकत मेडिकल कॉलेज में उतां जो आज़ाद उम्मीदवार जी हैसियत में सदर थियण बि आहे। ॿियो तारफ़ हुनजो अमेरिका में रहाइश दौरान साना जा जेके अवाइली मेंबर आहिनि ऐं साना ठहण खां पोइ जेके सरगर्म तरीन मेंबर उन्हनि मां हिकिड़ो डॉक्टर मज़हर लाखो आहे। डॉक्टर मज़हर लाखो उनजी जनम भूमि सिंध आहे ऐं नौशर फ़िरोज़ में सां उनजो तालुक़ु आहे। अॼु असां वटि महिमान आहे। अॼु असां उन सां उनजी ज़ात जे बारे में उनजे स्टूडेंट यूनियन जे बारे में ऐं उन दौर में अॼु जे दौर में कहिड़ा फ़र्क़ु आहिनि उन ते ॻाल्हाईंदासीं। डॉक्टर साहब सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। वॾी महिरबानी असांखे लीडर टीवी खे टाइम ॾियण जी। सभ खां वल तव्हां पंहिंजो मुख़्तसर तारुफ़ करायो अव्हां जी ॼमण जी त तव्हांखे ख़बर कान्हे पर ॼमण खां वठी प्राइमरी सेकेंडरी इंटरमीडिएट पोइ तव्हां LMC आहियो कॾहिं आहियो? मुंहिंजी ॼमण थियो हिकिड़े नंढे ॻोठ में हाजी सैद खान लाखो ॻोठ उहो नौशहरे तालुके में कुझु आहे ऐं कुझु जेको खंडियारे तालुके में आहे। मुंहिंजी डेट ऑफ बर्थ 1953 आहे 8 मई ऐं मुंहिंजो जेकी शुरूआती पढ़ाई आहे सो उते ॻोठ उमेद अली लाखो में प्राइमरी स्कूल हूंदो हो। उते 4 दर्जा खनि पढ़ियासीं, फर्स्ट स्टैंडर्ड कयोसीं। उन खां पोइ मूंखे पेरेंट्स पंहिंजे वालिद साहब कोयटा मोकिले छॾियो दोस्तनि जी रिकमेंडेशन्स ते, जिते मां ग्रामर स्कूल सेंट फ्रांसिस ग्रामर स्कूल कोयटा में पढ़ियुसि। उते हुउसि 67 ताईं ऐं उते ई जेको आहे सो सीनियर कैम्ब्रिज करण खां पोइ वापसि हिते सिंध थियुसि। हैदराबाद में गवर्नमेंट कॉलेज कारी मोरी उन में मूं इंटर कई ऐं उते बि जेको मुंहिंजी जेकी पोज़ीशन हुई सा 7th पोज़ीशन हुई सॼे बोर्ड में ऐं उन खां पोइ मुंहिंजी मेरिट ते ई दाख़िला थी। तॾहिं कराची खां सवाइ बाक़ी हिकिड़ो बोर्ड हूंदो हैदराबाद? अच्छा, त उन में 7th पोज़ीशन हुई ऐं पोइ मां LMC में या मेरिट ते थी ऐं उते ई शुरू कई पंहिंजी पढ़ाई। उन खां पोइ LMC में जेको आहे सो उते काफ़ी पढ़ियुसि भई। डॉक्टर साहब LMC ते पोइ था अचो, मूंखे हिकिड़ी ॻाल्हि रुॻो इहा ॿुधायो त तव्हां हिकिड़े ॻोठ में जा रहवासी आहियो त अव्हां जो वालिद साहब छा कंदो हो जो तव्हां कोयटा में पढ़णु वियो? मुंहिंजो वालिद साहब ज़मींदार हो। हा। ऐं उन जो इहो बि अजीब इतफ़ाक़ हो त मां कीअं कोयटा वियुसि। उन जा मुंहिंजे वालिद जा दोस्त हुआ जेके हिकु दफ़ो असांजे ॻोठ आया ऐं उते ईअं ई थोरो डिस्कशन थियो अख़बारुनि ते हुन वक़्त में जनरल नॉलेज ते, जंहिंमें हू ॾाढा इम्प्रेस थिया ऐं उन्हनि एडवाइस कयो फादर खे त हिन खे हितां ॻोठ मां कढ ऐं पोइ मां खे मोकिलियो वियो कोयटा सेंट फ्रांसिस ग्रामर स्कूल में, जिथे जेको मां हुउसि। अञा हिकिड़ी समाजी ॻाल्हि थो पुछां। सिंधी माण्हुनि जे लाइ आम तौरु इहो आहे त पंहिंजे ॿारनि खे बि न कढंदा ॿाहिरि ऐं तव्हां त ॻाल्हि था कयो 70 जे दौर जी, त उन दौर में 60s जी उन दौर में तव्हांखे मतिलबु तव्हांजो वालिद साहब राज़ी थो थिए त हू एतिरो त एडवांस हूंदो न ज़हनी तौर ते? तव्हांजी फैमिली में आख़िर छा हो? हुनखे शौक़ु हो त मुंहिंजा पाण एतिरो पढ़ियल कोन हो ऐं ज़मींदारी कंदो हो, 5 दर्जा सिंधीअ जा पढ़ियल हो। सो हुनखे हिकिड़ो शौक़ु हो त मुंहिंजा जेको औलाद आहे सो अॻिते वधी पढ़े। सो ऐं ॿी जेकी ॿियो थी सघे थो त ॿी रीज़न इहा बि हुजे त मुंहिंजी मदर मुंहिंजे नंढी उमिरि में ई फौत थी वई। सो थी सघे थो त घणा उन जा हुजनि, पर इहो घणो हो हिकिड़ी दोस्तनि जो राय
भी संदसि मर्ज़ी त ही वञी ॿाहिरि पढ़े। हा, घणा भाउर आहियो? असां 2 भाउर आहियूं। ऐं घणियूं भेणूं आहिनि? 2 भेणूं उहे गुज़ारे वयूं। अच्छा, उहे गुज़ारे वयूं। उहे भला नंढे हूंदे गुज़ारे वयूं या नंढ- पढ़ियूं? न, उहे 2 जेके भेणूं हुयूं उहे त घर में पढ़ियूं। अच्छा। बाक़ी मुंहिंजो भाउ जेको सो उहो यूनिवर्सिटी में ताईं पहुतो ऐं हाणे ॻोठ में? ॻोठ में। अच्छा, हाणे तव्हां LMC आहियो। जी। हाणे LMC में हिकिड़ी त तव्हांजी ज़ाती डॉक्टरी आहे जेका तव्हां कयो था। जी। ॿियो तव्हां अकेडमिक साइड ते यूनियन बाज़ी जो हिसो था थियो। हा। उहो सबबु छा आहे? तव्हांखे इंस्पायर करण वारा इंस्ट्रूमेंट्स छा आहिनि? उहो बि तमामु हिकिड़ो को कॉम्प्लिकेटेड कोन्हे को। मां जॾहिं आयुसि LMC में त छो जो ग्रामर स्कूल मां अचां पियो ऐं उतां डिसिप्लिन ई ॿियो सभु कुझु हो, पढ़ाई बि हुई, त मूं LMC जो माहौल सुठो कोन ॾिठो। ऐं मूं ॾिठो त स्टूडेंट्स जेके ॿिया मुंहिंजा ई हम क्लासी जेके हा से उहे ज़्यादातर हरू भरू जी सियासत में इन्वॉल्व हुआ, हरू भरू जा बाइकाट कंदा हुआ ऐं ॿियूं कुझु अहिड़ियूं ख़राबियूं मूं ॾिठियूं त उन में 3-4 दोस्त ॿिया बि गॾु हुआ हितां जा। पोइ असां फ़ैसिलो कयो त ईअं त असांजी पढ़ाई कान थींदी, जो असां रोज़ पिया ई बाइकाट कनि असांजा दोस्त ख़ामख़ा, जंहिंजी का रीज़न न हुजे, हिकिड़े मेडिकल कॉलेज जो स्टूडेंट्स थी करे ऐं अहिड़नि ग़ैर ज़रूरी एक्टिविटीज़ में हिसो न वरितो वञे। पोइ मूं सां जेके तव्हांखे ॿियो को क्वेश्चन आहे? न, उहे नाला ॿुधायो जेके 4-5 दोस्त सोचींदा त। हा, उहे 4, हिकिड़ो नूर अहमद राजपर हो, इन पक्का चांग जे तरफ़ जो उहो, ॿियो शबीर मेमन हितां हैदराबाद जो हो जेके, ऐं ॿियो अरशद अली शाह हो नौशहरे जो उहो हो, ऐं ॿियो ॻाल्हि विसरियो थो वञे, बसि 1-2 हासीं जिन इहा सोची त ही ग़लति। डॉक्टर साहब, उन दौर में शागिर्दनि खां इहे हड़तालूं केरु कराईंदा? उन में ज़्यादातर मां सम्झंदुसि त स्टूडेंट ऑर्गेनाइज़ेशन सम्झंदुसि न, पर पकी ॻाल्हि आहे त उहो पंहिंजो ख़ामख़ा जी जेकी आहे प्रोमिनेंट थियण जे लाइ बजाए पढ़ाई कनि या ॿियूं शयूं कनि जंहिंसां उन्हनि जो नालो वधे, उहे हेॾे शुरू थी विया ख़ामख़ा जी लीडरशिप। पोइ असां उन्हनि जो मुक़ाबिलो कयो न। पोइ उहा जेका स्टूडेंट शागिर्दनि जे पारां हड़तालूं या तालीम ज़ाया पई थी, त उन्हनि स्टूडेंट ऑर्गेनाइज़ेशन्स में अहिड़ा के बि माण्हू न हुआ जेके उनखे रोके सघनि? न, उहे कोन हुआ। ऐं तव्हांखे पहिरीं जेको आहे सो ताजुब थींदो त शुरूआत उहा जमायत इस्लामी कई LMC में। जमियत उन ई शुरू कई स्टूडेंट पॉलिटिक्स इन क़िस्म जी। उन खां पोइ GS आई। हा, ॿियो पीपल्स स्टूडेंट फेडरेशन, उन्हनि बि को सुठो किरदारु कोन उन में प्ले कयो स्टूडेंट जी पढ़ाई में या उन्हनि जी ॿियनि एक्टिविटीज़ में। हाणे तव्हां हड़तालुनि जे ख़िलाफ़ु आहियो, तालीम जे हक़ में आहियो, पोइ अवां छा कयो? असां छा त पहिरियों दफ़ो इलेक्शन थी जंहिंमें मां जॉइंट सेक्रेटरी जे लाइ बीठुसि। अच्छा, उहो कॾहिं? उहो थिए थो मां भयां 72-73 में। उन में जेको आहे सो मूंसां जेको मुंहिंजे ख़िलाफ़ु बीठो उहो हो पीपल्स पार्टी जो। सो उन में मां खटे वियुसि। उन वक़्त में छा हो त हिकिड़ी ॻाल्हि नोट कयो त हीअ जेके इलेक्शन्स थींदियूं LMC में, त उन्हनि जो स्टैंडर्ड अॼोके पाकिस्तानी इलेक्शननि खां 100 दफ़ा बहितर हो। अच्छा, इहो तव्हां नोट कयो। ऐं यूनियन्स जेको रोल पैदा कयो उहो तॾहिं बि इन्हनि शयुनि जे बावजूदि बहितरीनु रोल प्ले कयो, जेको अॼु जा पढ़ाईअ खे अॻिते करण में हुन में। बाक़ी इहो हिते पहिरियों बम LMC में जेको फाटो, उहो तव्हांखे हैरत थींदी त उहो बम जमियत
तुलबा फाड़ियो। इस्लामी जमियत तलबा। हा, उते छा धमाको थियो? धमाको थियो। उहो इलेक्शन कॾहिं सर? इहो इलेक्शन कैंपेन पे हली, जंहिंमें जमायत कहिड़े साल में अवां जॉइंट सेक्रेटरी हो? मां इहो त 72 में हुयुसि, पर ही बम त पोइ थो अच्छा फाटे, ऐं उहो उनजो मां एनी शाहिद आहियां। हूअं जेको सो जमायत इस्लामीअ जो एतिरो ख़राबु इम्प्रेशन मूं ते न पियो जेतिरो उन खां पियो, छो जो उहे क्लेम पिया कनि त असां अमन पसंदि आहियूं ऐं फलाणा आहियूं, होॾां बम पिया फाड़नि। त उहो कैंपस, मां सिंध में कैंपस में चवंदुसि त इहा ई जमायत इस्लामी हुई, जंहिंखां पोइ हक़ीक़त में त ख़तमु थी वई। पर इहा बि सोच हुई स्टूडेंट्स में त कंहिं जेको ग़लति कमु थो करे त उनखे कंडेम कयो वञे। माना उहा रेज़िलियंस बि हुई। हा, त उहा थी। पोइ उनमें साईं नुक़सानु छा थियो, किथे नुक़सानु कोन थियो, अॼोको जेको लतीफ़ हाल आहे उते फाड़ियो वियो इहो बम। पोइ कॉलेज बंदि थियो इहो जेको हणण, पर गवर्नमेंट को ख़ासि तवजो कोन ॾिनो उन वक़्तु। ऐं जेको ॿियो अॻिते पोइ वरी साईं जेका इलेक्शन थी ॿी जंहिंमें तव्हां सदर थियो, उहो छा थियो? उहा इलेक्शन पोइ उन खां हिकिड़ो वाक़ियो इहो ई बम जो वाक़ियो हो, जो पोइ मुंहिंजे फादर चयो तूं हिते न रहंदे हाणे, सो पोइ मूंखे मोकिलियो वियो डव मेडिकल कॉलेज। अच्छा, तव्हां हिते अची वियो? डव मेडिकल कॉलेज कराची। त साल खनि हिते हुउसि, पर मूंखे कोन वणंदो हो माहौल डव जो। सो ऐं दिमाग़ में इहो बि हो त हिन कॉलेज LNC खे सुधारणो आहे, ऐं मूं वटि कुझु नयूं आइडियाज़ बि हुयूं, जंहिंजे तहत पोइ मां वापसि हिते LNC आयुसि। पोइ उते जेको आहे सो काफ़ी एक्टिव हुयूं GS सिंध ऐं पीपल्स स्टूडेंट फेडरेशन। पोइ उन्हनि मुंहिंजे अचण सां ई मुखालफ़त शुरू करे ॾिनी तव्हांजी। हा, त छो जो हुननि खे इहो पियो त ही इलेक्शन में ईंदो। सो पोइ मूं उन्हनि खे दोस्तनि खे हूअं थोरो घणो सम्झायो त हीउ तरीक़ो कोन्हे को, त सिंध जा इंस्टीट्यूशन्स जिन खे एकेडमिक हुअणु घुरिजे, ऐं हा पॉलिटिक्स जेकॾहिं करणी आहे त वञी सिंध यूनिवर्सिटी में हिकिड़े ऑर्गेनाइज़्ड नमूने। उते भला छो, उते बि त इदारो हो न? उते इहो छो जो सिंध यूनिवर्सिटी जो पॉलिटिकल डिपार्टमेंट उते आहे, डिस्कशन्स उते थियणा आहिनि। तव्हां जेकॾहिं ॿिया बि सोशियोलॉजी त उते जेके हा, त उते जेको आहे सो उहो जेको उते डिस्कशन, ऐं हींअर बि दुनिया में जिथे किथे ईअं थो थिए त उहे एजुकेटेड डिस्कशन्स हूंदा आहिनि, ईअं न त बसि घणो झंडो ऐं ज़िंदाबाद। सो इहे कोन थींदो आहे जीअं हींअर। डॉक्टर साहिबु पोइ इलेक्शन थी त उहा कीअं? मूंखे उहा इलेक्शन मां बि जेको आहे सो उहा कंटेस्ट कई। माना आज़ादु उम्मीदवार तव्हां सां? हा, मां कॾहिं बि आज़ादु ॼणू कंहिं पार्टी खे जॉइन कोन कयो, ऐं सदाईं पंहिंजा आज़ादु जेके नज़रिया, हा उन वक़्त में कुझु अञा थोरा घणा नज़रियात कराची में हफ़ीज़ पीरज़ादे जा पोइ लॻ कुझु शुरू थिया, जिन इलेक्शन्स बि खटियूं उते, यूथ हाणे कहिड़ी नालो मूंखां विसरी वियो आहे, पर उन्हनि सां थोरा घणा मिलंदा, छो जो उहे बि इंडिपेंडेंट। हा, रुगो इहो इन्फ्लुएंस ॼणूं त इहो इंडिपेंडेंट उहे इंजीनियरिंग कॉलेज आहे उन्हनि सां थिया। बाक़ी इलेक्शन में जेको सो मूं सां इहे 3-4 उम्मीदवार बीठा जेके मुख़्तलिफ़ पार्टियुनि खां, मां अकेलो इंडिपेंडेंट हुउसि उन में। पोइ तव्हां सां मुक़ाबले में केरु हुआ? मुंहिंजे मुक़ाबले में नाला त उन्हनि दोस्तनि जो कोन थो खणां, बहितरीनु दोस्त मुंहिंजा। भले दोस्त त पर तारीख़ जो हिसो आहे न। अच्छा, हिकिड़ो इनायत बलोच हो, क्लास फेलो हो, बहितरीनु माण्हू हो। ऐं ॿियो जेको सरफराज़ शाह, हिते अल अब्बास जेको हूंदी या ॼणू लॉन्ड्री वग़ैरह थींदी, उन जे मालिकनि मां हो।
पेटारो कैडेट कॉलेज जो ही बहितरीनु शख़्स हो पोइ वरी उन पीपल्स पार्टी जॉइन कई त उन खां थियो ऐं उन खां पोइ इनायत बलोच GSN जो इहे ॿ जेके प्रोमिनेंट मुंहिंजे पोइ इनायत बलोच हींअर किथे फेसबुक ते ॾिठो त अलाए किथे आहे ऐं हू पर तमामु इहे जेके बि असांजी सरफराज शाह साहब उन खे जेको सो MQM जे हथां शहीद थी वियो हू जेको इस्लाम नाज़िमाबाद में आहे सर्जन जी अच्छा सो तमामु इहा ई असांजी ख़ुशकिस्मती उन जे वक़्त में त ज़ाती दुश्मनियूं असांजूं कोन हूंदियूं हुयूं वी वर वेरी फ्रेंडली पीपल ऐं का इहा बहुत वटा इलेक्शन असां कान वेड़ी ऐं हाणे तव्हां इन में हिकिड़ो मिसाल वठो त मूंखां अॻे जेको प्रेसिडेंट हो LMC जो उहो डॉक्टर अलर खे ॿुॻियो बाद में सेक्रेटरी हेल्थ थियो जेको पर ॿिए ॾींहं ते जॾहिं इलेक्शन ख़तमु थी त ॿिए ॾींहं ते बाक़ाइदे आयो ऐं मूंखे हैंडशेक कयईं वेलकम कयईं त जेको आहे हिकिड़ो इज़त सां जीअं थींदो आहे जीअं थियणु घुरिजे त हुन उहो वॾो मिसाल क़ाइमु कयो उन शइ जो सो इहे इलेक्शन्स में बि का असांजी का गड़बड़ का कान थी सऊं सुधो सिधियूं स्टाफ या जेको इलेक्शन स्टाफ उन्हनि पंहिंजो पार्ट बहितरीन तरीक़े सां प्ले कयो उन्हनि इलेक्शन्स में पर जीअं मूं अर्ज़ु कयो त असांजी LMC जी इलेक्शन जो स्टैंडर्ड पाकिस्तानी इलेक्शन्स खां मथे हो पोइ साईं इलेक्शन थी हाणे तव्हां यूनियन बि खटी पोइ शागिर्दनि लाइ ख़ासि कम के थिया छा त मुंहिंजा जेको नज़रियो जेको हो असां जेको नारो खयों त अप विद प्रोफेशन डाउन विद डर्टी पॉलिटिक्स अच्छा मतिलबु त इहो हो असांजो नारो ऐं उन में पोइ मुंहिंजो जेको किरदारु जेको रहियो सो साफ़ रहियो कॾहिं मां कंहिं ग़लति कम में हिसो न वरितो पंहिंजी पढ़ाई पंहिंजे ज़ोर ते कई ऐं कंहिंसां मुंहिंजी का लड़ाई झगड़ो कोन थियो सो उहो हिकिड़ो साफ़ हो त दोस्तनि खे सभिनी वाक़ुफ़ु आहे त हिन ऐं उन वक़्त में हक़ीक़त में त उहो इन जो वॾो ख़्यालु रखियो वेंदो त को माण्हू अहिड़ो तहिड़ो इलेक्शन में न अचे अच्छा सो उहो माना इहो सोसाइटी जो चेक बि हो चेक हो ऐं तंहिंखां पोइ यूनियन घणो कमु कंदी हुई यूनियन ई नज़र रखंदी सभिनी ते स्टाफ ते पढ़ाई थिए पई लेक्चर थिए पियो बसूं आहिनि पूरियूं कोन्हनि के हॉस्टल्स जेके आहिनि उहे पूरियूं आहिनि उन्हनि जा डिमांड हूंदा हुआ जेके ऐं पॉलिटिक्स पोइ मुंहिंजे अचण जो जीअं चयो त हुई सबबु वॾो जंहिंजे करे मां आयुसि त उहे असांजे वक़्त में LMC जा तमामु घणा डिमांड्स जेके से एक्सेप्ट थिया जनरल सेक्रेटरी GSN खां हो ॿिया कुझु ईअं उहो केरु साहबु उहो पुनल पंवर बहितरीनु माण्हू हो त इहे उन वक़्तु पंवर साहब हींअर किथे फोत थी वियो सो इहे असांखे सुठी जेकी सा मिली इन जे करे मां सम्झां थो त असांजे वक़्त में 1 करोड़ कोई 80 लख जा डिमांड्स पूरा थिया अच्छा ऐं इहे 75 में हा 75 में उन में बि जेको हा जहिड़ा असां कया पर असांजा जहिड़ा डायरेक्ट हूंदा ईअं न त स्कूल इहो बंदि कयो पर उन वक़्त में इहो त बाबा जेकॾहिं हड़ताल करणी आहे त कॉलेज बंदि न थींदो क्लासिस बंदि कोन थींदा उहो मुक़ररु वक़्तु जेको आहे सो उन ते हलंदासीं सुपर हाईवे ते बीहंदासीं कॾहिं कॾहिं प्रिंसिपल केरु हो डॉक्टर साहब मुंहिंजे वक़्त में प्रिंसिपल हो प्रोफेसर अखलाक नबी पर मां सम्झ रिट्रोस्पेक्टिवली ॾिसां थो त इहो हिकिड़ो बहितरीनु माण्हू हो द बेस्ट प्रोफेसर ऐं प्रिंसिपल मां उनखे कॉल कंदुसि जेको सो तमामु हिकिड़ो ऑनेस्ट माना तव्हांखे प्रिंसिपल बि सुठा मिलिया वरी यूनियन कम बि कयो हा हाणे तव्हां पास कॾहिं कयो मूं पास कयो 77 में 77 में जनरल ज़ियाउल हक़ साहब अची वियो या ज़ियाउल हक़ अची चुको हो ऐं उहो ई सबबु बणियो हिकिड़ो
ऐं पोइ जेको आहे सो यूनियन मुंहिंजी ख़तमु असांजी थी चुकी ऐं ज़ियाउल हक़ अची चुको हो। पोइ वरी ज़ियाउल हक़ सां गॾु जेको LMC जो स्टाफ हो, मेडिकल स्टाफ, उहो बि गॾु आयो, छो जो उन जा बि नज़रियात उहे ई ज़ियाउल हक़ वारा हुआ। ॾाढो हिकिड़ो ॼणो एकेडमिक माहौल कोन हो, पर वेंजियंस वारो माहौल हो। न उहो इंतकामी माहौल कंहिं रखियो, केरु आयो? इहे ई जेके असांजा पंहिंजा सिंधी अच्छा स्टाफ जा मेंबर। अच्छा मूंखे जेको आहे सो मां हाणे इहो उन जे शइ जे करे कोन थो चवां, पर मूंखे हाउस जॉब रिफ्यूज़ कयो वियो। अच्छा ऐं कामिल राजपर हूंदो हो ऐं उन्हनि खे बि ख़बर हुई त हिनखे हाणे अटैक शुरू पियो थिए हिन ते, छो जो मां न को प्रो गवर्नमेंट बि कोन हुउसि ऐं मिलिट्री टेक ओवर त सख़्तु ख़िलाफ़ु हुउसि हुनजे। सो अहिड़ी तरह इहो मूंखे हितां पोइ मां वियुसि हलियो NICVD कराची। सो उते मूंखे उन्हनि हाउस जॉब ॾिनो, पर उते बि हिननि कोशिशि कई हितां जे वॾनि त जीअं मूंखे उते बि हाउस जॉब न मिले। पोइ उते हुउसि 3 साल खनि मूं गुज़ारियो। पोइ वरी मूं उते महसूसु कयो त उते बि जेको आहे सो डिस्क्रिमिनेशन थिए थी सिंधियुनि सां। जेको आहे सो इहो ई भुट्टो साहब वॾे में वॾो त धकु इहो लॻो, असां थोरे भुट्टे साहब जा हिमायती कोन हुआसीं, पर उन जे बावजूदि न को GS जा हा तव्हां पॉलिटिकल हुयो ई कोन। सो पोइ ॾिठोसीं त जेको आहे हिते को फ्यूचर कोन्हे को भुट्टे जे वञण खां पोइ ॿाहिरि भॼण जी कोशिशि कईसीं। घणा ॿिया बि घणा माण्हुनि खे ख़बर न आहे त जेकी सर्ज ॿाहिरि आई सिंधियुनि जी सां घणो करे उहे भुट्टे साहिब जे करे आई। उन्हनि पोइ मतिलबु हिकिड़ो होप ई लूज़ करे छॾियो त पोइ असां हिकिड़ी ॻाल्हि पुछां तव्हां खां त तव्हांजे हाणे पोइ तव्हां अमेरिका वियो सिधो या लंडन वियो? न, मां सिधो अमेरिका वियुसि। अच्छा, पोइ वालिद साहब राज़ी हुए हिन फ़ैसिले में? अच्छा, उन चयो त भले। अच्छा, पोइ वालिद साहब असांजो जेको सो हक़ीक़त में त खणी एतिरो पढ़ियल कोन हो, पर प्रोग्रेसिव, पर ही बस प्रोग्रेसिव। ऐं जेको हा हींअर मां महसूसु कयां थो, उन वक़्त में त अहसासु कोन थींदो हो त हिकिड़ो पीउ पंहिंजे पुट जे बारे में केतिरो फील थो करे। पर हाणे मूंखे पंहिंजो औलाद आहे जेको हुते अमेरिका में ॼाओ आहे, त हाणे महसूसु थिए थो त हुन हिते केतिरी गुज़री हूंदी। डॉक्टर साहब घणी औलाद तव्हांखे? मूंखे 4 आहिनि। हिकिड़ो पुटु 22 सालनि जो, ॿियूं 3 धीअर आहिनि। अच्छा, हाणे तव्हां सेंट लुइस में था रहो? न, सेंट लुइस जे भरिसां हिकिड़ो नंढिड़ो शहर बेलविल, इलिनॉय। बेलविल, सो इहो इलिनॉय में थो अचे। सो बेलविल आहे, उते मां 90 खां पियो रहां। उन खां अॻे वरी उते पढ़ाई थींदी आहे। हितां जॾहिं वियो हुउसि जंहिंखे रेज़िडेंसी सॾींदा आहिनि, त उते जेको आहे सो मां रेज़िडेंसी पे कई एल पासो टेक्सास। उते इहो अमेरिका ऐं मैक्सिको जे विच में बॉर्डर आहे। सो उते मूं रेज़िडेंसी कई। पोइ उते रेज़िडेंसी उते को आसान कोन्हे को हक़ीक़त में। उहा रेज़िडेंसी 3 साल आहे। उहा रेज़िडेंसी 3 साल आहे। उन खां अॻे रेज़िडेंसी करणी पवंदी आहे स्टोर्स में। अच्छा, छो जो माण्हू त दोस्त सम्झंदा आहिनि त बसि हिते वियो ऐं उते पई वसीलनि जे करे। हा, उते रेज़िडेंसी इहे ई कमु कंदा आहियूं, बेरागिरी बि कंदा आहियूं ऐं ॿिया जेके स्टोर आहिनि टैक्सी बि हलाईंदा आहियूं। पर्सनल न वठिजो तव्हां, इहा पर्सनल रेज़िडेंसी छा कई? कहिड़ी पर्सनल? बिफोर मेडिकल रेज़िडेंसी। इहो ई मां ॿुधायो तव्हांखे, हिकिड़ो त कन्वीनियंट स्टोर्स ते कमु करणु ऐं टैक्सियूं हलाइणु, बेरागिरियूं करणु ऐं ॿियूं बि 1-2 अहिड़ियूं हूंदियूं जेके पंहिंजे गुज़र सफ़र लाइ कयूंसीं। ऐं वरी पढ़ियासीं साइड में, त वरी उते अलॻि एग्ज़ाम थींदो आहे त उहो ॾियूं ऐं इहे कयूंसीं। पर मक़सदु चवण जो इहो आहे
त उते का हर शइ प्लेट में कान थी मिले। पर ऐं मां कॾहिं कॾहिं सोचींदो आहियां त हितां जा दोस्त ई असांजा जेके स्टूडेंट्स आहिनि हिते उहे छो था कनि, उहो हिते त अञा वधीक असुली पढ़ाई ऐं हिते छो नथा उहो साइड में पंहिंजो कमु कनि बजाए पंहिंजनि माइटनि ते बोझ बणण जे। सो इहो सिस्टम हा ॾुखियो आहे, पर इहो बि हिकिड़ो ज़िंदगीअ जी घणियूं शयूं सेखारे थो। डॉक्टर साहब, तव्हांजी ज़िंदगी जे बारे में असांजी कचहरी जारी आहे ऐं वरी साना हिकिड़ो वॾो चैप्टर आहे, ख़ुदि उन ते बि पाण ॻाल्हाईंदासीं। फ़िलहालु पाण हिते हिकिड़ी साई वठंदासीं, वरी पाण साई खां पोइ अव्हां सां अमेरिका में रहंदे अव्हां छा छा कयो, कीअं थियो सॼो सिस्टम, उतां ऐं हितां में फ़र्क़ु कहिड़ो आहे, साना कल्ह छा हुई अॼु छा आहे, इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि ते तव्हां सां ॻाल्हाईंदासीं लीडर टीवी जे पारां। फ़िलहालु तव्हांखां इजाज़त था वठूं। वॾी महिरबानी। थैंक यू।